अस्सलामुअलैकुम ॿारो अॼु असीं ॿिए क्लास जो पहिरियों सबक़ पढ़ंदासूं। अॼु पहिरियों सबक़ स्टार्ट करियूं था। पहिरियों सबक़ आहे साईं जी सारा हमद। अॼु असीं इहो पढ़ंदासूं। या बेत आहे, हमद आहे। त ॿारो तव्हांखे ख़बर आहे हमद छाखे चइबो आहे? हमद उन बेत खे चइबो आहे जंहिं बेत में अल्लाह साईं जी सारा हुजे। जंहिं शेर में जंहिं बेत में अल्लाह साईं जी सारा हुजे हुनखे हमद चइबो आहे। शुरू करियूं था। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबक़ पहिरियों साईं जी सारा हमद। धणीअ जा असीं गीत ॻायूं सदा। धणीअ जा असीं गीत ॻायूं सदा। अॻियां तंहिंजे सिर पिण नमायूं सदा। अॻियां तंहिंजे सिर पिण निमायूं सदा। ओ पायो जहिया सारो जहान। कयो आ पैदा ज़मीन आसमान। कयो आ पैदा ज़मीन आसमान। पखीअ जीत माण्हू मीरूं बेशुमार। सिज चंड ऐं तारा। सिज ऐं चंड तारा हज़ारे हज़ार। पखी जीत माण्हू मीरूं बेशुमार। सिज ऐं चंड तारा हज़ारे हज़ार। हवा बाहे पाणी ज़रूरी शयूं। हवा बाहे पाणी ज़रूरी शयूं। उपायूं अथस जे मिलनि बेमुलियूं। उपायूं अथस जे मिलनि बेमुलियूं। वॾाईअ संदसि जा वॾा थिया बयान। वॾाईअ संदसि जा वॾा थिया बयान। ना ताक़त रखे थी असांजी ज़ुबान। ना ताक़त रखे थी असांजी ज़ुबान। ना ताक़त रखे थी असांजी ज़ुबान। असांखे ॾे शाल सगसो धणी। असांखे ॾे शाल सगसो धणी। करियूं यादगिरी संदसि तां घणी। ॿारो हिनखे असां रवानी सां पढ़ंदासूं। साईं जी सारा धणी जा असीं गीत ॻायूं सदा। अॻियां तंहिंजे सिर पिण नमायूं सदा। उपायो जे आ सारो जहान। कयो आ पैदा ज़मीन आसमान। पखी जीत माण्हू मीरूं बेशुमार। सिज चंड तारा हज़ारी हज़ार। हवा बाहे पाणी ज़रूरी शयूं। उपायूं अथस जे मिलनि बेमुलियूं। वॾाई संदसि जा वॾा थिया बयान। ना ताक़त रखे थी असांजी ज़ुबान। असांखे ॾे शाल सगसो धणी। करियूं यादगिरी संदसि तां घणी। इहा बैत कंहिं लिखी आहे? ॿारो इहा बैत लिखी आहे मोहम्मद सदीक मुसाफ़िर। अगरि वीडियो पसंदि अचे त हिनखे शेयर कजो, कमेंट कजो ऐं चैनल खे सब्सक्राइब कजो त जी तव्हांखे अपडेट वीडियो मिलंदी रहनि।